की खुसुर पुसुर करो हो, ई प्लॉट में कई लोसो तो कोनी? अरे मैडम जी, थे गवर्नमेंट कर्मचारी हो, लोचे आलो प्लॉट थाने बेचन मोरे कोई जेल थोड़ी जाणो है। एकदम साफ सुथरो प्लॉट है, चिंता मती करो थे। डॉक्यूमेंट बीजा कीकर है? अरे डॉक्यूमेंट री थे बात ही मती करो, आधार कार्ड, पैन कार्ड, भामाशाह कार्ड, धूड़ नोखे बो कार्ड, मोरे कने हैंग ही पड़्या है। आ हैंगा ऊं कई तूड़ी दकाड़ दो, हूँ पूछूं प्लॉट की रजिस्ट्री पट्टो बीजो कई है कोनी? आपो कनो प्लॉट री रजिस्ट्री पट्टो मांगे। आज तो किनी को दियो। अरे मैडम, मोरे कने पट्टो है के रजिस्ट्री कई है तो परो हिताल झूंपड़े में टोंगड़ो है, हूँ जान देखूं और तोने क्लियर डॉक्यूमेंट करन पछे पैया लेऊं, थे चिंता क्यों करो? हाँ ठीक है, हूँ जो रुपया लेन आऊँ, थे मने इयो बताओ कि मने कितना रुपया लेन आणा है? देखो मैडम, हूँ दूजे ने तो प्लॉट बेचूं 15 लाख में, एन थे पूण पावलो कम दे दइयो। हैं? पूण पावलो? कोई प्लॉट बेचे, खटिया बेचे?